जो वञी मान जे पीछे माह बरी बोदे बहार ते जीअं थियनि गस गवाह तीअं थी संधी साह सलाह छॾ निभागी निंड खे चिटीअ राति चढ़ी चांगे कर सुतल सुजागी नई करे नक में वटे विझ जो वागी पुर प्रिया जे पार ॾे उठियां थी उपागी जंहिं वेसली वेसर कई साए नितो निभागी वरी मिलाए मतान अहिड़ी का साइथ सभागी तंहिंखां जार करे जागी छॾ बंभोर बहार ते थियो त कीअं वर चाढ़ियूं वर लाइ ससुई रोहन में रुलंदी वते लाहियूं चाढ़ियूं लकनि जूं चाह मां चढ़ंदी वते करड़े डूंगर काफ ते गोॾनि भर गिड़ंदी वते दीन कुफर ॾे ध्यानु न कोई इस्म पुनल पढ़ंदी वते बस जवानी बेमज़े तंहिंजी जबलनि अंदरि जलाए छॾे वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट खे ई घाए छॾे के मेवथी मछू मारनि कन खां टकर टुकाए छॾे आबिद ज़ाहिद आलम फाज़ुल सालुक शेख सुनान हो परहेज़गार हरदम होशियार अफ़ज़ल आला ज़ीशान हो इश्क तंहिं ते कयो मारो हू बणियो हैवान हो धन छेड़े थी धनार मिरुनि सां तंहिं गॾिजी कयो गुज़रान हो ॿठ बचा सूरनि संधा तव्हांजे कुलनि कुॾाए छॾे वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट खे ई घाए छॾे के मेवथी मछू मारनि कन खां टकर टुकाए छॾे हुई सादिक सची मारवी कंहिं ज़ोर ज़ाबिर हुई झली तंहिंखे अंब अनार आछे पियो उमर आ खाओ चढ़ खट खिली पर थे कीअं खाए सूमरे जा जेका पेरुनि ते हुई पली उमर आंदी इश्क में भेण हितड़े हुई भुली मारू मुल्क मलीर जा रोंदा सभु रहाए छॾे वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट खे ई घाए छॾे के मेवथी मछू मारनि कन खां टकर टुकाए छॾे थियो त के धार ते के लुंग सां के चुंग सां कनवट राज रंदाना के बर के थर के घाणे में पीड़ाए छॾे वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट खे ई घाए छॾे के मेवथी मछू मारनि कन खां टकर टुकाए छॾे बहार ते बिरह जा बारी कमकार ॿुधामूं के बाह में के राह में के पुरपार ॿुधामूं के पाणी में के घाणे में के दार ॿुधामूं ॿुधी ॿुधी बुर्लो ते बार बार ॿुधामूं हैबतनाक हिन दुनिया ते इश्क हुलाए छॾे वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट खे ई घाए छॾे के मेवथी मछू मारनि कन खां टकर टुकाए छॾे।